विरह में गोपियां सब खोज रही हैं दर दर बिकल होकर। कैसे कि अरे स्वाति श्याम गईले कवनी वो रहो की जियारा चकोर भइले साजानी। स्वाति श्याम गईले कवनी वो रहो जियारा चकोर भइले साजनी। स्वाति श्याम गईले कवनी वो रहो जियारा चकोर भइले साजनी। कहाँ कहाँ सखी लोग खोजली। पहली लाइन बा कि यशोदा के गोदी खोजली झूलता झूला नवा नंद के कन्हैया नाही देखली नया नवा की जियरा चकोर भइल सजनी। कि अरे नाही मिले नंद का किशोर हो की जियरा चकोर भइल सजानी। नहीं मिले नंद के किशोर हो जियारा चकोर भइले सजनी। नहीं मिले नंद के किशोर हो जियारा चकोर भइले सजनी। कहाँ और कहाँ खोजलीन कि गोकुला गोवर्धन ग्वाल मंडली में गईली अरे कदम कलिंदी कुंज गाली खोजी अली की जियरा चकोर भइल सजनी। अरे खोजत खोजत भइल भोर हो की जियरा चकोर भइल सजनी। खोजत खोजत भइल भोर हो जियारा चकोर भइले सजनी। खोजत खोजत भइल भोर हो जियारा चकोर भइले सजनी। कहाँ की और कहाँ खोजलीन कि पानी घटवा पर खोजली फोरत गगरिया नहीं बरिसनवा में लौके संवरिया की जियरो चकोर भइल सजनी। अरे लोचन संहारी की हम लो रहो। यहाँ विरोधाभास है कि लोचन संहारी की हम लो रहो जियारा चकोर भइल सजनी। लोचन संहारी की हम लो रहो जियारा चकोर भइले सजनी। लोचन संहारी की हम लो रहो जियारा चकोर भइले सजनी। अरे ललिता लली के लता लटा ऊपर लरझे अरे प्रेम का पराग अनुराग बनी के बरिस की जियरा चकोर भइल सजनी। अरे भिजलाया चरवा ककोर हो की जियरा चकोर भइल सजनी। भिजलाया चरवा ककोर हो जियारा चकोर भइले सजनी। भिजलाया चरवा ककोर हो जियारा चकोर भइले सजनी। श्याम के विरह में इस शरीर कैसन हो गई बा कि श्याम के विरह में बेधे बांस का बसुरिया। अरे श्याम के विरह में बेधे बांस का बसुरिया ओ पनी घटवा पनहिलऊ का संवरिया की जियरा चकोर भइल सजनी। अरे उठे ले दर्द पोर पोर हो की जियरा चकोर भइल सजनी। उठले दर्द पोर पोर हो जियारा चकोर भइले सजनी। उठले दर्द पोर पोर हो जियारा चकोर भइले सजनी। कि अरे गुरु अरे गणेश के हयादि गुरु बिहारी अरे बच्चन विमल सुर श्याम का पुजारी की जियरा चकोर भइल सजनी। ही अरे चंद्रिका मिलन चित चोर हो की जियरा चकोर भइल सजनी। चंद्रिका मिले न चित चोर हो जियारा चकोर भइले सजनी। चंद्रिका मिले न चित चोर हो जियारा चकोर भइले सजनी। अरे चंद्रिका मिलन चित चोर